नहमदुहु व नस्सली अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़ाउज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम रब्बी इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली रब्बी ज़िदनी इल्मा रब्बी यस्सिर व ला तुअस्सिर व तम्मिम बिल खैर व बिक नस्ताईन अल्लाहुम्मा फ़क़्हिना फ़िद्दीन अल्लाहुम्मा अरिनल हक़्क़ हक़्क़न वरज़ुक़ना इत्तिबाअहू व अरिनल बातिला बातिलन वरज़ुक़ना इज्तिनाबहू اللهم إنا أسألك الهدى والتقى والعفاف والغنى اللهم إنا أسألك علما نافعا آمین ثم آمین۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ امید کرتی ہوں آپ سب خیر و عافیت سے ہوں گے، ایمان صحت اور تقوی کی بہترین حالتوں میں ہوں گے الحمدللہ۔ اللہ رب العزت سے دعا ہے کہ اللہ تعالیٰ آپ سب کو اپنے حفظ و امان میں رکھے، آپ کی طرف بڑھنے والا ہر شر اللہ تعالیٰ خیر میں بدل دے، اللہ تعالیٰ آپ سب سے راضی ہو جائے، اللہ تعالیٰ آپ سب سے دین اور دنیا کا بہترین کام لے، آمین ثم آمین۔ الحمدللہ ہم نے سیٹرڈے والے دن کہا تھا کہ جو نیکسٹ ویک ہے اس کو ہم انشاءاللہ طلاق کے موضوع پہ گفتگو کریں گے۔ قرآن پاک ہماری اصلاح کے لیے اللہ رب العزت نے نازل فرمایا، اور اللہ رب العزت چاہتا ہے کہ ہم اپنی زندگیوں کو بہترین طریقے سے اس دنیا میں بھی گزاریں اور آخرت میں بھی اللہ رب العزت ہماری دنیا کی زندگی کے صدقے دنیا کی زندگی کا نعم البدل ہمیں آخرت میں بھی عطا فرمائے، کیونکہ یہ جو دنیا ہے یہ امتحان ہے۔ اگر ہم اس امتحان میں پورا اترتے ہیں، کامیاب ہوتے ہیں، تو آخر میں ہمیں اللہ رب العزت اس کا انعام دے گا۔ یہ ہم بیج بو رہے ہیں، اور اس بیج کا جو فصل ہے ہمیں آخرت میں یعنی کہ مرنے کے بعد جو دوبارہ زندگی ہمیں ملے گی، تب ہم نے اپنے اعمال کی فصل کو کاٹنا ہے۔ اللہ رب العزت نے ہمیں پچھلی آیات میں کیا بتایا؟ اللہ رب العزت نے بتایا کہ اگر طلاق جو لینی ہے، طلاق یافتہ عورتیں جو ہیں وہ انتظار کریں۔ اللہ تعالیٰ نے عورتوں کو بتایا کہ اپنے آپ پہ ظلم مت کرو، اور تم جو اپنے رحموں میں رکھا ہے یعنی کہ اولاد کی صورت میں اس کو مت چھپاؤ، اس وجہ سے کہ تمہاری عدت طویل ہو سکتی ہے، نہ کہ اس وجہ سے کہ تمہیں اور سے شادی کرنی ہے اور پہلا جو بچہ ہوگا جو تمہارے پہلے شوہر سے ہوگا اس کی ولدیت جو ہوگی وہ دوسری مثلاً آپ کی جو ولدیت ہے وہ چینج ہو جائے گی۔ ایسے نسلوں میں جو ہے وہ بہت زیادہ خلل پیدا ہوتا ہے، اور اللہ تعالیٰ کی جو حد ہے اس کی جو ہوتی ہے وہ اللہ تعالیٰ کی حد کو انسان جب توڑتا ہے تو اللہ رب العزت کیا کرتا ہے؟ اللہ رب العزت اس کو اس دنیا میں بھی اور آخرت میں بھی ذل و رسوا کرتا ہے۔ آج کی آیت مبارکہ طلاق کے حوالے سے ہے کہ طلاق کیسے دینی چاہیے اور طلاق کہتے کس کو ہیں، ٹھیک ہے؟ آغاز کرتے ہیں آج کی آیت مبارکہ کا۔ اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم۔ الطلاق، طلاق مرتان، دو بار ہے۔ آپ پلیز ایک منٹ ویٹ کیجئے گا۔ السلام علیکم ورحمۃ اللہ۔ اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم۔ الطلاق، طلاق مرتان، دو بار ہے۔ فَإِمْسَاكُمْ، پھر روک لینا ہے، بِمَعْرُوفٍ، اچھے طریقے سے، او تسریح، یا رخصت کر دینا ہے، بِإِحْسَان، نیکی کے ساتھ، وَلَا يُحِلُّ، اور نہیں حلال، لکم تمہارے لیے، ان تأخذوا، یہ کہ تم لے لو، مما، ان میں سے، ان سے جو آتیتموہن، تم نے دیا ان کو، شیئن کچھ بھی، الا مگر، ان یخافا، یہ کہ دونوں کو خوف ہو، اللہ، یہ کہ نہ، یقیمہ، وہ دونوں قائم رکھ سکیں گے، حدودہ،
حدود کو اللہ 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 تعالیٰ کی، فَإِن پھر اگر خفتم خوف ہو تمہیں، اللہ یہ کہ نہ یقیما قائم رکھیں گے وہ دونوں حدود اللہ حدود اللہ تعالیٰ کی، فلا تو نہیں جناح کوئی گناہ، فی علیہما ان دونوں پر، فی فی ما اس میں جو افتادت فدیہ میں دے بھی اس کو، دل کا یہ حدود ہے اللہ اللہ تعالیٰ کی، فلا چنانچہ نہ تعتدوہا تم آگے بڑھو ان سے، وَمَن اور جو یتعدی آگے بڑھے گا حدود اللہ اللہ تعالیٰ کی حدود سے، فَأُولَئِکَ تو یہی لوگ، ہم وہی ہے، ظالمون ظالم۔ یہ تھی آج کی آیت مبارکہ۔ اب ہم اس کے جو ہے روٹ ورڈ دیکھتے ہیں۔ مرتانی دو بار ہے، میم را را اس کا روٹ ورڈ ہے، فَإِمْسَاكٌ پھر روک لینا ہے، میم سین کاف اس کا روٹ ورڈ ہے، او تصریح یا رخصت کر دینا ہے، سین را ہا اس کا روٹ ورڈ ہے، تأخذو تم لے لو، حمزہ خازال اس کا روٹ ورڈ ہے، آتیتموہن تم نے دیا ان کو، حمزہ تا یا اس کا روٹ ورڈ ہے، یا خافا دونوں کو خوف ہو، خا واو فا اس کا روٹ ورڈ ہے، یقیما وہ دونوں قائم رکھ سکیں گے، کاف واو میم اس کا روٹ ورڈ ہے، خف تم خوف ہو تمہیں، خا واو فا اس کا روٹ ورڈ ہے، افتادت فدیہ میں دے، فا دال یا اس کا روٹ ورڈ ہے، یہ تعدی آگے بڑھے گا، عین دال دال اس کا روٹ ورڈ ہے۔ یہ تھے آج کے ہمارے روٹ ورڈ۔ اب ہم دیکھتے ہیں اس کی مختصر سی تفصیل انشاءاللہ۔ الطلاق مرتان فإمساك بمعروف أو تسريح بإحسان، ولا يحل لكم أن تأخذوا مما آتيتموهن شيئا إلا أن يخافا ألا يقيما حدود الله، فإن خفتم ألا يقيما حدود الله فلا جناح عليهما فيما افتدت به تلك حدود الله فلا تعتدوها، ومن يتعد حدود الله فأولئك هم الظالمون۔ رجی طلاق دو بار ہے، پھر یا تو اچھے طریقے سے روک لینا یا نیکی کے ساتھ رخصت کر دینا ہے، اور تمہارے لیے حلال نہیں کہ تم اس میں سے کچھ لو جو تم نے اس کو دیا، یعنی کہ مہر میں۔ پھر اگر تمہیں خوف ہو کہ وہ دونوں اللہ تعالیٰ کی حدود کو قائم نہیں رکھ سکیں گے تو ان دونوں پر اس میں کوئی گناہ نہیں ہے، جو عورت یعنی کہ خلا کے لیے فدیہ دے یا اللہ تعالیٰ کی حدود، چنانچہ ان سے آگے نہ بڑھو، جو اللہ تعالیٰ کی حدود سے آگے بڑھے گا تو یہی ظالم ہے۔ اس آیت کا شان نزول کیا ہے؟ امام ترمذی رحمہ اللہ اور امام حاکم رحمہ اللہ وغیرہ نے سید عائشہ رضی اللہ تعالی عنہما سے روایت کیا ہے کہ آدمی اپنی بیوی کو جتنا چاہتا ہے طلاق دے دیتا ہے تھا، اور جب وقت پر جس وقت اس کی عدت یعنی ختم ہونے پہ آتی تو وہ رجوع کر لیتا تھا، پھر بھی وہ پھر اس کی بیوی رہتی، خواہ وہ اس کے ساتھ سویا 100 بار یا اس سے بھی زیادہ طلاق دے دے، یہاں تک کہ ایک شخص نے اپنی بیوی سے کہا کہ اللہ کی قسم میں تجھے نہ کبھی ایسی طلاق دوں گا کہ تم مجھ سے جدا ہو جاؤ، اور نہ تجھے میں سکون سے رہنے دوں گا۔ اس کی بیوی نے یہ کہا یہ کیسے ممکن ہے؟ وہ کہنے لگا کہ میں تجھے طلاق دیتا رہوں گا، جب تیری عدت کی مدت ختم ہونے والی ہوگی میں تجھ سے رجوع کر لیا کروں گا۔ اس پر عورت جا کے نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی خدمت میں سارا واقعہ کہہ سنایا، اور آپ صلی اللہ علیہ وسلم نے سن کر خاموش ہو گئے، حتیٰ کہ اللہ تعالیٰ نے قرآن پاک کی یہ آیت مبارکہ الطلاق مرتان، یعنی کہ دو طلاق، یعنی وہ طلاق جس میں رجوع کرنا درست ہے وہ 2 مرتبہ ہے۔
अतलाक मर्रतानी, रजी तलाक दो बार है, इससे क्या मुराद है? अतलाक मर्रतानी, रजी तलाक दो बार से मुराद वो तलाक है जिसमें शोहर को बीवी से रुजू करने का हक है, और वो दो मर्तबा है, क्योंकि तीसरी मर्तबा जब वो तलाक देगा तो इसके बाद रुजू की इजाजत नहीं है। अल्लाह ताला ने मर्दों को सिर्फ 3 तलाकों का हक दिया है, और रुजू का हक जो है वो सिर्फ 2 तलाकों तक कायम है। यानी कि अल्लाह रब्बुल इज्जत ने इस आयत मुबारका के जरिए हमें क्या बताया कि मर्द जो है वो जो पहले जमाने में दौरे जहालत में ऐसे करते थे कि तलाक देते थे, फिर रुजू कर लेते थे, फिर तलाक देते थे, यानी कि औरत को दरमियान में लटका लेते थे, ना उधर का ना उधर, उसे सुकून से रखते भी नहीं थे, उसके साथ अच्छे तरीके से रहते भी नहीं थे, और उसको छोड़ते भी नहीं थे कि ताकि वो अपनी आजादाना जिंदगी गुजार सके। तो अल्लाह रब्बुल इज्जत ने ये आयत मुबारक खास तौर पे खवातीन के लिए नाज़िल फरमाई कि अगर औरतों को तुमने रखना है तो 2 बार तुम रुजू कर सकते हो, इसके बाद अगर तुम तलाक देते हो तो उसके बाद तुम्हारा रुजू करना बनता नहीं है, तुम्हारी फिर तलाक हो जाएगी। अल्लाह ताला ने तलाक देने का हक को महदूद क्यों किया? अल्लाह ताला ने तलाक देने के हक को इसलिए महदूद किया कि दौरे जहालत में तलाक देने का हक गैर महदूद था, जिसकी वजह से औरत को ना बसाया जाता ना आजाद किया जाता था। अल्लाह ताला ने इस हक को महदूद करके जुल्म के दरवाजे बंद कर दिए। तलाक का मसनून तरीका क्या है? तलाक का मसनून तरीका ये है कि वो दो आदिल गवाहों की मौजूदगी में औरत को हालत तहर यानी कि पाकीज़गी की हालत में एक बार तलाक दी जाए। वो वो तहर ऐसी हो कि उसमें उसके शोहर ने उसके साथ जमा ना किया हो, मुबाशरत ना की हो, हमबिस्तरी ना की हो। अब अगर मर्द चाहे तो दूसरे तहर में तलाक दे दे, वरना एक ही तलाक की इद्दत पर गुजारा करे तो तलाक वाकई हो जाएगी। यानी कि अगर उसने एक तलाक दी है और एक तलाक के बाद उसने दूसरी तलाक नहीं दी तो उसकी इद्दत जो है वो पूरी हो गई है, या अभी इद्दत बाकी है तो वो दोबारा रुजू कर सकता है। अगर इद्दत पूरी हो भी गई है तो आगे इंशाल्लाह हम इसको पढ़ेंगे। या फिर दौराने हमल बीवी को तलाक दे दी जाए। हैज या ताहर की हालत में जमा के बगैर औरत को तलाक देना सुन्नत के खिलाफ है। सैयदना अब्दुल्ला बिन उमर रज़ियल्लाहु तआला अन्हा ने बयान किया कि उन्होंने अपनी बीवी आमना बिन गफ्फार को रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जमाने में हालत हैज में तलाक दे दी। सैयदना उमर बिन खत्ताब रज़ियल्लाहु तआला अन्हा ने रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से इस मतलब पूछा तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अब्दुल्ला से कहो अपनी बीवी से रुजू कर ले और फिर अपने निकाह को बाकी रखे। जब हैज बंद हो जाए, फिर हैज आए और फिर बंद हो जाए, तब अगर वो चाहे तो अपनी बीवी को अपने निकाह में बाकी रखे, अगर चाहे तो तलाक दे दे। लेकिन तलाक अतहर यानी कि पाकीज़गी की हालत में उसके साथ जमा से पहले होनी चाहिए। यानी कि औरत को पीरियड्स आए, उसने गुस्ल किया, उसके बाद उसको पाकीज़गी की हालत में यानी कि उसको हमल न ठहरा हो और उसके साथ मुबाशरत ना की गई हो, उससे हमबिस्तरी ना की गई हो, उसको उस वक्त तलाक देना ये सुन्नत से साबित है। और अगर हमबिस्तरी करने के बाद या हैज के दरमियान अगर आपने तलाक दे दी है तो वो क्या है? सुन्नत के खिलाफ। तलाक तो हो जाएगी लेकिन सुन्नत के खिलाफ होगी। तलाक देने का मसनून तरीका और सबसे बेहतर तरीका ये है कि मर्द मर्द हालत तहर में औरत को एक तलाक दे और उद्दत पूरी गुजर जाने दे। इस सूरत को फिकी इस्लाम में तलाक अहसन कहते हैं। और दूसरी सूरत ये है कि एक तहर में एक तलाक दे, दूसरे तहर में दूसरी, और तीसरे तहर में तीसरी दे दे। इस सूरत को हसन कहते हैं। पहली सूरत का फायदा ये है कि अगर इद्दत में गुजर जाने के बाद भी मियाँ बीवी आपस में मिल बैठने में रजामंद हो तो तजदीद निकाह से ये सूरत मुमकिन है। यानी कि अगर वो एक ही सिर्फ तलाक दी है, इद्दत खत्म हो गई है, अब अगर वो चाहते हैं इद्दत गुजरने के बाद भी, फर्ज करें काफी अरसे बाद भी, अगर वो चाहते हैं तो वो दोबारा रुजू कर सकते हैं।
اور وہ دوبارہ نکاح کر سکتے ہیں، اس سے ان کا جو ہے نکاح جائز ہوگا۔ الطلاق مرتانی اور طلقا طلقاتان میں کیا فرق ہے؟ طلاق مرتان سے مراد طلاق دو مرتبہ ہے، طلقاتان سے مراد دو طلاقیں ہیں، دونوں میں فرق ہے۔ دو مرتبہ سے مراد ایک نشست میں دو یا تین طلاقیں نہیں، بلکہ ایک طلاق کے بعد سوچنے سمجھنے کا موقع ملے، پھر اگلے موقع پر یعنی کہ اگلے حیض کے بعد اگلی طلاق ہے۔ اگر پہلی مرتبہ کی طلاق سے ہمیشہ کی جدائی کا حکم دے دیا جاتا تو اس میں کیا نقصان ہوتا؟ جیسے آج کل کے دور میں کہتے ہیں کہ ایک دفعہ اس نے تین طلاقیں کہیں، تین طلاقیں ہو گئی، بس اب جو ہے طلاقیں کنفرم ہے، جبکہ ایسا نہیں ہے۔ اگر پہلی ہی مرتبہ میں طلاق کے بعد ہمیشہ کی جدائی کا حکم دے دیا جائے تو بہت زیادہ معاشرتی مسائل پیدا ہوں گے۔ سیدنا عبداللہ بن عمر رضی اللہ تعالیٰ عنہ سے روایت ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے ارشاد فرمایا، اللہ تعالیٰ کے نزدیک جائز اشیاء میں سب سے مبغوض چیز جو ہے، ناپسندیدہ چیز جو ہے، وہ طلاق ہے۔ سنن ابی داؤد حدیث نمبر 2178۔ فَإِمْسَاكُمْ بِمَعْرُوفٍ، پھر یا تو اچھے طریقے سے روک لینا۔ عورت کو اچھے طریقے سے روکنے سے مراد کیا ہے؟ اس سے مراد یہ ہے کہ اس عورت کو سے رجوع کر کے اچھے طریقے سے بسا لینا، یعنی کہ رجوع اور حسن معاشرت، یعنی کہ حسن معاشرت اور وہ ہے جو شوہر کی طرف سے حقوق کی ادائیگی ہو، یعنی کہ انسان کو اگر احساس ہو گیا ہے کہ میں نے غلط فیصلہ کر لیا ہے، اس کے ساتھ رجوع کرے۔ اور رجوع کرنے کا مطلب ہرگز یہ نہ ہو کہ میں اپنی عورت کو کسی اور کے لیے نہیں چھوڑوں گا، اس کا مطلب یہ ہو کہ مجھ سے غلطی ہو گئی، اللہ تعالیٰ مجھے معاف کرے، اور میں اپنی عورت کو دوبارہ اپنے گھر میں رکھنا چاہتا ہوں عزت کے ساتھ۔ او تصریح باحسان، یا نیکی کے ساتھ رخصت کر دینا۔ نیکی کے ساتھ رخصت کرنے سے کیا مراد ہے؟ نیکی کے ساتھ رخصت کرنے سے مراد ہے کہ رجوع نہ کرنا، یعنی کہ احسن انداز میں طلاق دینا۔ اگر حق مہر رہتا ہے تو اس کو ادا کرنا، کچھ مال متاع دینا، یعنی کہ کچھ سامان دے کر رخصت کرنا، اور برے تذکیہ نہ کرنا۔ یعنی کہ اکثر ہمارے معاشرے میں یہ ہوتا ہے، جب طلاق دی گئی تو ایک دوسرے پہ جی بھر کے کیچڑ اچھالا جاتا ہے کہ وہ بد کردار تھی، وہ یہ تھی، اس نے یہ رکھا تھا، اس نے وہ تھا۔ اور عورت بھی یہی کرتی ہے کہ اس نے باہر عورتیں رکھی ہوئی تھی، مجھے ٹائم نہیں دیتا تھا، بچوں کو ٹائم نہیں دیتا تھا۔ اصل جو حقیقت ہے، اگر اس کو بھی چھپا لیا جائے، بس اتنی سی بات کر لی جائے کہ اللہ تعالیٰ کی طرف سے ہمارا ساتھ اتنا ہی تھا، بس بات ختم۔ جو آپ سے پوچھتے ہیں طلاق کیوں ہوئی، کیا ہوا، کیا وجہ بنی، ان سے صرف اتنا بول دیں کہ اللہ تعالیٰ کو ہمارا ساتھ اتنا ہی پسند تھا، ہماری قسمت میں اتنا ہی ساتھ تھا، بات ختم۔ اتنی لمبی چوڑی تفصیل جاننے کے بعد بھی لوگ یہی کہتے ہیں، ہاں بھائی تقدیر کو کون بدل سکتا، تقدیر میں یہی لکھا تھا۔ اب جب تقدیر کو شروع سے سٹارٹنگ میں ہی انسان بتا دے کہ ہماری تقدیر میں یہی لکھا تھا کہ ہمارا ساتھ اتنا ہی تھا، بات ختم۔ نہ شوہر برا، نہ بیوی بری، اور نہ ہی کوئی گناہ۔ وَلَا يَحِلُّ لَكُمْ أَن تَأْخُذُوا مِمَّا آتَيْتُمُوهُنَّ شَيْئًا، اور تمہارے لیے حلال نہیں کہ تم اس میں سے لے لو جو کچھ تم نے اس کو دیا، یعنی حق مہر دیا۔ اس کی کیا وضاحت ہے؟ وَلَا يَحِلُّ لَكُمْ، اور تمہارے لیے یعنی کہ شوہر کے لیے یہ حلال نہیں ہے، أَن تَأْخُذُوا مِمَّا آتَيْتُمُوهُنَّ شَيْئًا، اس میں سے مراد یہ ہے کہ اس کے شوہر نے اپنی بیوی کو جو کچھ دیا ہے اس میں سے کوئی چیز لینے کا حقدار نہیں ہے، مثلا زیور، مہر، کپڑا، پلاٹ، گھر وغیرہ۔ ہمارے ہاں کیا ہوتا ہے کہ جب لڑکی کو نکالتے سب کچھ اس سے چھین لیتے ہیں، ہماری ہر طرف کے کپڑے بھی چھوڑ جاؤ، ہماری طرف کا زیور بھی چھوڑ جاؤ، اور جو کچھ اس کو پراپرٹی وغیرہ ہوتی ہے وہ بھی اس سے چھین لی جاتی ہے، اسے ویسے ہی نکال دیتے، جیسے تم آئی تھی ویسے ہی چلی جاؤ۔ اتنی اس کی جوانی کھا کے، اس کی زندگی برباد کر کے اسے کہتے ہیں کہ جیسے تم آئی تھی ویسے ہی تم چلی جاؤ۔ اتنے سال کا ساتھ یا کچھ عرصے کا ساتھ اس کی زندگی کو کھا کے، اس کی زندگی کو داغ داغ رکھ کے اسے کہنا کہ ویسے ہی تم چلی جاؤ۔ عوام
अबू दाऊद नासिह और मंसूख में सैयदना इब्ने अब्बास रजी अल्लाह ताला अन्हुमा से रवायत करते हैं कि इंसान अपनी बीवी का तमाम माल खा जाता था, हवा उसने उसे दिया होता या ना दिया होता। ये समझा जाता कि इस सूरत में इस पर कोई गुनाह नहीं है। तब अल्लाह रब्बुल इज्जत ने ये हुक्म नाज़िल फरमाया कि तुम्हारे लिए हलाल नहीं है कि तुम उनसे कुछ लो, उनके माल में से कुछ लो, और जो कुछ तुमने अपनी बीवियों को दिया है, अल्लाह ताला ने अल्लाह ताला ने अपने बंदों को आला तालीम दी है। अल्लाह ताला हमारी किस कदर खूबसूरती के साथ तरबियत फरमा रहा है ताकि हम अज़वाजी जिंदगी जो है खुशगवार तरीके से गुजार सकें। अगर फर्ज करें खुदा न खास्ता आपकी जिंदगी में कुछ ऐसा मोड़ आता है तो उसको किस तरह अच्छे तरीके के साथ, एहसन तरीके के साथ एक दूसरे को खुदा हाफिज कहा जाए। अल्लाह रब्बुल इज्जत ने फरमाया, वइन आवतुम अन तस्तब्दिउ वइन अरदतुम इस्तिब्दाल ज़ौजिम मकान ज़ौजिम व आतैतुम इहदाहुन्ना किंतारन फला ताखुज़ु मिनहुम शैया। और अगर तुम एक बीवी की जगह दूसरी बदलने का इरादा कर लो तो तुमने जो उनमें से जो एक खजाना तक दे दिया है तो तुम कुछ भी उससे वापस ना लो। अन्निसा आयत नंबर 20। इल्ला यखाफा अल्लाह युकीमा हुदूद अल्लाह, मगर दोनों को खौफ हो के वो दोनों अल्लाह ताला की हदूद कायम नहीं कर सकेंगे। इसकी क्या वजाहत है? मगर वो दोनों को खौफ हो के वो दोनों अल्लाह ताला की हदूद कायम नहीं कर सकेंगे, यानी कि वो हद कायम नहीं रख सकेंगे जो हुस्न माशरत के हवाले से उन पर वाजिब है। इसमें मारूफ के साथ खुला का बयान है जिसमें शोहर को मुआवजा लेकर तलाक की इजाजत दी गई है। मर्दों के लिए जायज नहीं है कि वो औरतों के हक में से थोड़ा या ज्यादा कुछ लें, यानी कि वो खुद से ना लें, औरत दे तब जायज है। अगर औरत नहीं दे रही तो मर्द खुद से ये नहीं कह सकता मैं इतनी कटौती करने लगा हूँ, अगर तुमने मुझसे तलाक लेनी है तो मैं इतनी कटौती करता हूँ, इतना हक मैंने तुम्हें देना था, मैं तुम्हें हक मैं नहीं दूंगा, तुम तलाक ले लो। सैयदना अब्दुल्लाह बिन उमर रज़ियल्लाहु ताला अन्हुमा कहते हैं कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, अल्लाह ताला के नजदीक ये बहुत बड़ा गुनाह है कि आदमी किसी औरत से निकाह कर ले तो उसे तलाक दे दे और उसका मेहर अदा ना करे। यानी कि मेहर हर सूरत में अदा करना, बेशक वो गरीब है बेशक वो अमीर है, जितनी भी उसकी वसअत है, जितना भी उसने हक मेहर मुकर्रर किया था उसको हर हाल में अदा करना है। वला जुनाह अलैहिमा फी मफ्तरत भी, तो उन दोनों पर कोई गुनाह नहीं जो औरत खुला के फिदिया में दे दे। खुला से मुराद क्या है? ये उन दोनों पर कोई गुनाह नहीं जो औरत खुला के फिदिया में दे दे। खुला से मुराद एक औरत का अपने शोहर को कुछ दे कर तलाक हासिल करना है, यानी कि ये समझ ले कि उसने तावान भरा है और उसने अपने अपनी आप को आजाद कराने के लिए कुछ रकम दी है, मुआवजा दिया है कि तुम ये मुझसे ले लो और मुझे जो है छोड़ दो, उसको खुला कहते हैं। इस सूरत में अगर औरत अपने शोहर को उसकी आदात या जिस्मानी बदसूरती की वजह से नापसंद करती है और डरती हो कि शोहर के हुकूक के बारे में अल्लाह ताला की अतात नहीं कर सकती तो वो खुले के जरिए तलाक हासिल कर सकती है। यानी कि अल्लाह रब्बुल इज्जत ने औरत की ख्वाहिशात को इस कदर वैल्यू दी है कि अगर तुम्हारा शोहर जिस्मानी बीमारी में मुब्तला है, बदसूरत है, तुम्हें पसंद नहीं है और तुम डरती हो कि तुम अल्लाह ताला के हुकूक को अदा नहीं कर सकोगी तो तुम्हें खुला लेने की इजाजत है। और हम खवातीन क्या कहती हैं, लो हमारी किस्मत में तो कुछ लिखा ही नहीं है, हमारे नसीब तो पता नहीं कहाँ लिख दिया। खवातीन इस कदर न शुक्री होती हैं। अब कुरान पढ़ेंगे तो आपको समझ आएगा कि अल्लाह रब्बुल इज्जत ने औरतों को जितने हुकूक दिए हैं, मेरा नहीं ख्याल किसी और मज़ाहिब ने इतने हुकूक औरतों को दिए हों जितना इस्लाम ने औरतों को वी आई प्रोटोकॉल दिया है ना, इससे बढ़ के किसी मुआशरे में औरत को प्रोटोकॉल नहीं मिला जितना मुसलमानों ने औरतों को अपनी, कहते हैं ना, हथेली का छाला बना कर रखा। ऐसे ही हमारे मुसलमान मर्द जो हैं
अच्छे जो मोमिन मर्द हैं अपनी बीवियों को हथेली का छाला बना कर रखते हैं। खुला कब मशरूद है? इस आयत मुबारका से साबित होता है जब खौफ हो के दोनों अल्लाह ताला की हुदूद कायम नहीं कर सकते तो औरत जो है मुआवजा देगी तो उस पर कोई गुनाह नहीं होगा। इसलिए ये जुदाई का मुआवजा है जो औरत हासिल करना चाहती है। औरत के शोहर से खुला कैसे ले सकती है? औरत शोहर से अलहदा होना चाहती है तो शोहर को से अपना दिया हुआ मेहर वापस ले सकता है। सैयद अब्दुल्ला बिन अब्बास रज़ियल्लाहु तआला अन्हु से रवायत है कि सैयदना साबित बिन कैस रज़ियल्लाहु तआला अन्हु की बीवी नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में हाजिर हुई और अर्ज किया, या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मैं साबित बिन कैस की दीनी दार और अखलाक में ऐब नहीं निकालती, बल्कि मुझे मुसलमान होकर शोहर की नाशुक्री के गुनाह में मुब्तला होना पसंद नहीं है। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उससे दरियाफ्त किया, क्या तुम साबत का मेहर दिया हुआ बाग वापस करने को तैयार हो? औरत ने अर्ज किया, हाँ। चुनाचा आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने साबत को हुक्म दिया कि अपना बाग जो है वापस ले लो और इसे तलाक दे दो। यानी कि औरत की रजामंदी से अगर वो हक महर वापस करना चाहती है, मर्द जबर नहीं कर सकता, औरत अपनी मर्जी से हक महर वापस करेगी तो करेगी। शोहर अगर अलहदगी कबूल करने पे आमादा ना हो तो औरत खुला कैसे ले सकती है? अगर शोहर अलहदगी कबूल करने में आमादा ना हो तो औरत तलाक अदालत के जरिए यानी कि अदालत से रुजू करेगी और अदालत जो है शोहर को हुक्म देगी कि औरत को तलाक दे दो। अगर शोहर अदालत का हुक्म ना माने तो औरत खुला कैसे ले सकती है? अगर शोहर अदालत का हुक्म ना माने तो ऐसी सूरत में अदालत नकाह फसह कर देगा, यानी कि उनके नकाह को तोड़ देगा। क्या औरत बगैर किसी माकूल उज़र के तलाक का मुतालबा कर सकती है? औरत बगैर किसी माकूल उज़र के तलाक का मुतालबा करेगी तो जन्नत के खुशबू भी नहीं पा सकेगी। अल्लाह अकबर। सैयदना सुभान रज़ी अल्लाह से रवायत है कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, जिस औरत ने बगैर वजह के अपने शोहर से तलाक मांगी उस पर जन्नत की खुशबू भी हराम है। जामिया तिर्मिज़ी हदीस नंबर 1187। सैयद सुभान रज़ी अल्लाह तआला अन्हु से रवायत है कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, बिला वजह खुला हासिल करने वाली औरत मुनाफिक है। जामे तिर्मिज़ी हदीस नंबर 1186। खुला की इद्दत कितनी है? सैयदा रबी बिन मऊद बिन अफरा रजी अल्लाह ताला अन्हुमा से रवायत है कि उन्होंने नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जमाना में अपने शोहर से खुला ली तो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उसे हुक्म दिया कि एक हैज की इद्दत गुजारे। तिल का हदूदुल्लाह वला तकरबूहा, ये हदूद अल्लाह ताला की है, चुनाचा इससे आगे ना बढ़ो। इसकी क्या वजाहत है? तिल का हदूदुल्लाह, ये अल्लाह ताला के हदूद है, इससे मुराद अहकाम नका और फराक है। वला तफला तादूहा, अल्लाह ताला की हदूद दर्ज अल्लाह ताला की हदूद जो है जिनके जरिए अल्लाह ताला ने हुक्म दिया इससे आगे ना बढ़ो, इसकी मुखालफत ना करो। अल्लाह ताला की हदूद से आगे ना बढ़ो यानी हलाल से तजावज ना करके हराम की तरफ ना जाओ, एहसान से तजावज करके बुराई की तरफ ना जाओ, मारूफ से तजावज करके मुनकर की तरफ ना जाओ। और मैं ये तअद्दा हुदूदुल्लाह फउलाइका हुमुज़ ज़ालिमून, और जो अल्लाह ताला के हुदूद से आगे बढ़ेगा यही जालिम है। अल्लाह ताला की हुदूद से निकलने वालों पर किस तरह जुल्म का अल्लाह रब्बुल इज्जत ने फतवा लगाया। जो अल्लाह ताला के अहकामात की मुखालफत करता है वो अपने आप को अल्लाह ताला की नाराजगी के लिए पेश करके जालिमों में से हो जाता है और अपने आप को शदीद अजाब का मुस्तहिक बना देता है। अल्लाह ताला के हदूद से निकल जाने वाले अपनी बीवी का माल हथिया कर उस पर जुल्म करता है, उसकी जिंदगी तंग करके उस पर जुल्म करता है और वो अपने बच्चों पर और रिश्तेदारों पर जुल्म करता है। इसी तरह वो अपने तल्लक की वजह से तकलीफ महसूस करते हैं। बीवी और बीवी के रिश्तेदार तो माली और जहनी और माशी हर तरह की अजियत बर्दाश्त करते हैं। ये सब कुछ अल्लाह ताला की हद तोड़ने की वजह से मुमकिन है। इसलिए अल्लाह ताला ने हदूद की हिफाजत करने का हुक्म दिया। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जो हद मुकर्रर की है इससे आगे ना बढ़ो, जो फराइज मुतय्यन फरमा दिए उन्हें जाया ना करो, जो चीजें हराम कर दी गई उनकी हुर्मत के पर्दे ना तोड़ो, जिन
से भूल कर नहीं बल्कि तरस खा कर खामोशी इख्तियार फरमाई, उनकी कुरेद ना करो। यानी कि तलाक के मामले में किसी से कुरेदो ना, क्या हुआ था, कैसे हुआ था, क्यों तलाक दी गई, किस वजह से तलाक हुई, इस बात से दोनों फरीकैन को तकलीफ होती है। बेहतर ये है कि खामोशी इख्तियार की जाए। फौलाइका हुमुज़ ज़ालिमून, तो यही लोग जालिम है। इसकी क्या वजाहत है? जालिम की इकसाम तीन है। बंदे उनके मामलात में जुल्म का इर्तिकाब करते हैं जो उसके और अल्लाह ताला के माबैन है। बंदे का जुल्म अकबर यानी कि शिर्क का इर्तिकाब करना है। बंदे का उनकी मामलात में जुल्म का इर्तिकाब करना है जो उसके और लोगों के दरमियान है। अल्लाह ताला शिर्क को तौबा के बगैर नहीं बख्शेगा, और हुकूकुल इबाद तो अल्लाह ताला बिल्कुल नहीं छोड़ेगा, बल्कि एक दूसरे को बदला दिलवाया जाएगा। और जब वो जुल्म जो बंदे एक दूसरे के दरमियान है और शिरक से कम तर है, तो अल्लाह ताला के मैशत और हिकमत पर मुनसर है। ये थी हमारी आज की आयत मुबारका। इससे हमें क्या पता चलता है कि अल्लाह रब्बुल इज्जत ने ये कुरान पाक इस कदर खूबसूरत नाज़िल फरमाया। अब एक इंसान है, वो रहना नहीं चाहता किसी के साथ। हमारे माशरे में क्या हाल होता है कि हम अपने बच्चियों को जब रुखसत करते हैं तो उनके कान में, उनके माइंड में ये बात बैठा देते हैं, जा रही हो, जनाजा वापस आए। ऐसे नहीं हो सकता। ऐसा कुरान नहीं कहता कि बच्ची जा रही है तो बस जनाजा ही वापस उसका आएगा। इसका कोई हल नहीं है, वापस नहीं आ सकती। अल्लाह ताला ने इतना खूबसूरत ये आयत मुबारका की तफसीर हमने पढ़ी, और इतना खूबसूरत अल्लाह ताला ने हमें रास्ता दिखाया कि बिल फर्ज लड़की जो है उसका दिल जो है उस इंसान के लिए नहीं वैसा है, फील रखता, वैसी उसकी फीलिंग नहीं है। तो ऐसे में उसे डर है कि मैं अल्लाह की नाराजगी को अफोर्ड नहीं कर सकती, मैं अपने हस्बैंड के साथ खुशी से नहीं रह सकती, उसके हुकूक पूरे नहीं कर सकती। ऐसी हालत में वो खुला ले सकती है। अगर मर्द को लगता है तो वो तलाक दे सकता है। तो अल्लाह रब्बुल इज्जत ने ये चीजें, ये है तो जायज रिश्ता, लेकिन अल्लाह ताला ने नापसंदीदा करार दिया, क्योंकि अल्लाह ताला को सबसे बुरा जो होता है गुनाह, या कह दें कि जुल्म, ये लगता है कि एक घर को उजाड़ दिया जाए। शैतान को ये सबसे पसंदीदा अमल लगता है। एक हदीस मुबारका का मफहूम है कि शैतान जो है सारा दिन की रूटीन जो है ना, अपने वो जो उसके आगे परिंदे होते हैं या उसको दूसरे उसकी जमात होती है, उनसे पूछता है। और सबको फिर पूछता है, कोई कहता है, कोई कहता है मैंने लड़ाई करवा दी, कोई कहता है मैंने कत्ल करवाया, कोई कुछ, कोई कुछ कहता है। उनमें से जो कहता है ना कि मैं आज दो मियां बीवी के दरमियान जुदाई करवा दी, तलाक करवा दी, और वो शैतान इब्लीस उठ के उसका माथा चूमता है कि तुमने सबसे अच्छा काम किया, तुमने मुझे खुश किया। है तो ये जायज काम, लेकिन अल्लाह ताला को नापसंदीदा है। और हमें अल्लाह ताला की पसंद के मुताबिक अपनी जिंदगी गुजारनी है इंशाल्लाह। अल्लाह रब्बुल इज्जत से दुआ है कि अल्लाह ताला हमारी बहनों को, हमारी बेटियों को हमारी आने वाली नस्लों के बच्चों को, बेटों को भी ऐसा बना दे कि वो जो है दोस्तों की इज्जत करने वाले। मैंने एक जगह पढ़ा था, किसी ने बहुत खूबसूरत लिखा था कि हम बेटी को इज्जत करते वक्त कहते हैं कि बेटी हमने बेटी ना आए तो हमारा जनाजा वापस है। बेटों को क्यों चीजों को ऐसे रखना है जैसे शादियों को रखते हैं, ताकि हमारी तरफ अल्लाह रब्बुल इज्जत से दुआ है कि हम अपने आने वाली नस्लों की बेहतर इस कुरान के जरिए